तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह, भोजपुरी जुबली स्टार दिनेश लाल यादव और 90 के दशक के नंबर 1 हीरो गोविंदा जी के बारे में। जी हाँ, आप लोगन के बता दी कि आप लोगन के पते बा कि ई सब केहू मिल के एक साथ भोजपुरी सिनेमा खातिर शो कैले रहे और साथ में डांस कैले रहे और वहाँ में भोजपुरी के बहुत सारा एक्ट्रेस भी रहे, जैसे सहारा अफसा जी, सुभी शर्मा जी, स्वीटी छाबड़ा और भी बहुत सारा केहू रहे। और ओकर जोन एगो वीडियो बा जोना पर ई सभी आदमी मिल के डांस के लिए बड़े, जो कि बा लड़की घुमा रहा था गाना पर। टिप्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर उस शो के अपलोड कर दिहल गल बा और इतना शानदार बात भइल बा कि जोन शो बा उ आ चुकल बा ट्रेंडिंग में। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीनशॉट देख सकतानी। जे समय हम ये खबर बना रहल बानी ओ समय उस शो के उ वीडियो टिप्स भोजपुरी यूट्यूब चैनल द्वारा मेन ट्रेंडिंग पेज पर 9 नंबर पर ट्रेंड कर रहल बा। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीनशॉट देख ही सकतानी। बाकी आप लोग भी जाके अभी देखी। आप लोगन के अगर ये वीडियो पसंद आयल बा तो लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।